याडी मर्यामा। Hello, hello. जगद्गुरु सेवालाल, जगद्गुरु जेतालाल, दानशूर बामणलाल महाराज, सुकालाल महाराज, महान तपस्वी रामराव बापू महाराज एकलेर कोनी तो तमारच कोनी तो पुरे भारतेर याडी, जेन तम हम सेजवेन मोट्याडीर नामेती वळखाचा असो हमार सती सामकी माता। नाळी नाळी तांडेन दीक्षा देतो तो जकोण हमारो गुरु लोभिवंत बापू। महाराष्ट्रेनच कोनी तो पुरे भारतेन हरो भरो करेवाळो महानायक वसंतरावजी नायक। कुणसी कार्यान कारण लागच, आजेर कार्यान कारण म्हणजे हमार मामी स्वर्गीय यमुनाबाई देवीसिंग पवार एंदेना देवाज्ञा वेगी। आजेरो चौथो दन। आज रात्रभरेर ओंदेर नामेती नामदान अन सवार पाचवे दने बेवाळ अन्नदान। कोनी? हा भाई। संत महात्मा के, नामे तरती, नामे उदरती, नामे भूत भविष्य पळती, नामे त्रिताप दोष हरती, एके नामेती। वा। आज वो नामेर गरज। गरज। मत पामरासी काय थोरपण पायी जीवान पायी बरी, ये नानक्यासी मुंडीती वर्णन वेनी। हा वे। तमारा शब्द तमेनच केवाळो छु। हा। येच वेडे वाकडे शब्द गायवाळो छु। सुंदर असे प्रकारेती कविजन आपणे आता आमेले। वा। हमारो हबालेर महाराज, पारडीवाळो महाराज, ओरेट मार भेनोई दुकानदार। वा। सुंदर असे प्रकारेती वंदेर कार्यक्रम वियो। आजी मारे बात बी बातच वडकी कळली मारा तो। खूप खास कवी छ। हा वय। विजू महाराज वडगायवाळो, विठोलीवाळो संकेत महाराज हमारो। सुंदर असे प्रकारेती बोलेवाळा देवराव महाराज नो। हा। कारण मन मळीवी संधी अन संधीर लाभ लेतो शब्द वेजाय तो तम मार याडी बाप छो। सेजवेन पदरेम लियो, आशा बाळगुचानी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा। सेवालाल महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। याडी मर्यामा माई की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरु लोभिवंत महाराज की जय। गुरु बाबू सिंग महाराज की जय। वीणावाळी मावे। चराचरी वास करो आदिमाया चैतन्य शक्ती याडी मर्यामा। हावे। ओ याडीन दी शब्देर माई वर्णन किदे ऊ जगतगुरु सेवाभाया सरसी खोळार माई हाक मारो तो, हाक मारू सगुणा मावे। लिए लजा राख मेरे माया। याडी, हावे। तू लाज बचायवाळ छी, हाक तू छी। निमतासी कारण सा। कारण सा। वा। अन जे आज ये महाराष्ट्रेमच कोनी तो पुरे भारतेम कवी हावे। गायन कररेच। हा, कररेच। आणि वो जगतगुरु सेवाभायार भरोसे पर हावे। तेरो नंगारा आज वाजरो। वाजरोच, वाजरोच। उ सेवाभाया सरसी खोळार माई नंगारा वजायो। हा, वजायो। तम हा? हा। माडी हवेलीर माई नंगारा वजारेचा। वजारेचा, वजारेचा। वो सेवाभायार नंगारा भजन बोलरेचा करतानी वो सेवाभायान दी शब्देम वर्णन करा। हाव। और वर्णन तो मद पामरासी काय थोरपण। पायी जीवान पायी बरी। ये मार नानक्यासी मुंडेती ओर वर्णन वेनी। वेनी। तमा हमार सेर मुंडो जरी लाग जाय। हा बय। बोलेल लग जाय। हा। तरी ओर वर्णन वेवाळो छे। छेनी। कतराई जरी के तरी हाव। कमीच छ। हा। तरी थोडकेत वो सेवाभायान हाक मारा। मारा। आणि ओरे बाद हा। विषय सुरुवात करा। शाबास। कोनी? हा बाय। हाक मारू चु रे भाया, पोवरा वाळो आय छ रे। वा। काई के? हा। हाक मारूचू रे भाया। पोरा वाळू आये छ रे, रुकरीच नाव हमारी, नावेन लगाये छ रे, नावेन लगाये छ रे। ए सेवा भाया। हा वे। तू जुरी राजार नाव लंगाय रे। हा, लगायो। ए प्रभु। वा। ए दीनदयाळा। हाव। तू तार भक्तेर नाव लगायची। लगायची। करतानी तोन। हा। पामर आसी। काय तोर पामर मनक्या? हा। एक पामर, एक बालक। वा। तोन हाक माररोच। माररोच। आणि ये मार ये डुबती नावेन पार लंगाईस करतानी तोन विनवणी कररो। शाबास। वोतातीच भागो काई? हा, कोनी। तो आंग केरच। हा वे। बाप भीमावजी। वा भाई, वा वा। वा। बोल। वा वा। ओ धुणी रे माई बोलूरी, आते न पुराय रे, रुकरीच नाव हमारी, नावेन लगाय छ रे, नावेन लगाय छ रे। बाप भीमावजी याडी धरमणी। वा भाई। तारे सारू बाळे 12 वरसेरी धुणी। वा। ए भाया, हा? वो धुणीर माई वो आस लगाय ते। हा, लगाय। आपणेन सेन मालम छ। मालम छ। भीमा नायक 12 वर्ष तपस्या कीदो। हा, कीदो। पण कना? कना? कना कीदो भीमा नायक 12 वर्ष तपस्या? कना? जना रामजी नायकेन बाल बच्चा कोनी वेते। हा, जना। उ धुणी सतत बळती आरीच। हा वय। हीरा नायके कंती। वा। हीरा नायके कंती धुणी बळती चली आरीच, सेवा भायार पाच पिढी कंती। शाबास रे। धुणी। हाव। आजे काले ती चालरीच काय? कोनी। कोनी? हा वय। पयल धुणी बाळो हीरा नायक। हा। दुसर धुणी रावजी नायक। हा। तिसर धुणी रेवा नायक। चौथ धुणी काळू नायक। हाव। अन पाचव धुणी रामजी नायक। शाबास। जेन फळपुत्र बालबच्चा छेचा। हा। अन ओ जंगले माईर देवीन, ओ वन देवीन जना रामजी नायक आराधना कीदो। कीदो। पण कबुलो की या, हाव। मार खोळो भर द। हा। मार खोळेर माई एक पुत्र नाक the. नाक the, नाक the. मन संतती द। हा, द। आज 7-8 वरस मार वायान वेगे याडी, मार खोळेर माई संतती छेचा करतानी। हा। उ रामजी नायक ओ दन आराधना कीदो। हा, कीदो। वोत। वा। मंगली याडीर खोळो भराय माय बाप। शाबास र। भराज, भराज। करतानी ये चालू विषय प आयो जकोण बक्षीस दयाराम रूपसिंग पवार एंदेर सामुती 51 रुपया, बाबूसिंग मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया, किशन मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया। हा, कुछ नहीं माओ। तुकाराम मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया, मानसिंग मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया, अरविंद मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया, शैलेश मेरसिंग पवार एंदेर सामुती 21 रुपया। ये हमार मामीर देवर, ये से देवरे सामुती ये आयो जकोण वन्स मोर और साथों साथ, हा, विनोद किशन राठोड एंदेर सामुती सुद्धा 21 रुपया, रमेश पवार एंदेर सामुती 21 रुपया, नामदेव पवार एंदेर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद, संत महात्मार परमान दिने। काई मत दिने? पामराचे काय थोरपण? पायीच वान पायी बरी। ई मार छेचा। हाव। ई वाचा ओरच, बोलायवाळो, चलायवाळो ऊ छ, आपण फक्त निमतेर कारण छा। कारण छा। वा। म आता भजनेन हुबरगो ये व्यासपीठेर, ये व्यास मुनीर जागा पर। शाबास। आताणी हुबरगो म्हणजे ये शब्द ओरच, मार छेचा। छेनी, छेनी। नाही बोलत माझ्या बळे। सखा भगवंत वाचा त्याची. वाचा ओरच, बोलायवाळो, चलायवाळो ऊ छ, आपण फक्त निमतासी कारण छा। वा। आपण फक्त केरेचा दिलीप भ्या नाल वजारोच भा। वजारोच। पण कला देवाळो ऊ छ। हाव नी। सरस्वती प्रसन्न करेवाळ ऊ छ। ऊ छ। वा। करतानी मन वर्णन कीदे। हाव। हाक मारूचू रे भा। पोरा वाळू आये छ रे, रुकरीच नाव हमारी, नावेन लगाये छ रे, नावेन लगाये छ रे। वा भाई वा। हा। घोरो नंगारा। वा भाई। उ सेवा भाया सरसी खोळार माई नंगारा घोरो। हा, घोरो। भाटारो नंगारा वजाय रे। हा, वजायो। भाटारो नंगारा। हा। बोल बोलो। हा, दू दू करन को। ओर माईती शब्द निकळे, स्वर निकळे। हा वय। दू, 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 दू। हा, 4 एकर खेती दू। पानेर थाळी वाजी। हा, वाजी। थाळी माईती स्वर निकळो। हा, निकळो। काय की? आऊ, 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 आऊ केला गो। आऊ, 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 आऊ। हा, केर घर आऊ। कत आऊ? हा। कत आऊ? कत आऊ? गरीबेर कार्याम आऊ। आऊ। कोनी? हवा। जे आचे कार्या वेरे ओर कार्या निभाऊ। निभाऊ। वसे जागे पाहू। आऊ। आज हमारो नंगारा। हा। हमार थाळी। हा। हमार झांझ। झांझ। एंदेर शब्द। हा। एंदेर स्वर। कोनी? हा। ई नंगारा छे काई? हा, हा। ई नंगारा छे चा? छेनी। सेवा भाया, जगतगुरु सेवा भाया नंगारा वजाय भाटारो। वजायो। अन मार बाप दादा जुने भजनी मंडळ नंगारा वजाय। हा। होळीरो। हा। होळीरो नंगारा को दू दू। दू। अन आज बी कच। हा। ये उमरी पोरार माई आज बी नंगारा वाजच। वाजच। वो नंगारा आज बी कच। काई कच? दू दू करतानी। हा, दू। पण ई नंगारा छे चा। हा, हा, ई डग्गा। ई डग्गा छ। ए डग्गा। ई छ? हा, ई डग्गा। ए डग्गा। ए डग्गा। ई सुद्धा मंडळ तरी वगा। अरे, एकांदी तो मंडळ सुद्धा वगा रे। हा, वगा। आज म देखरो छु। हा व। जत्रा फरू छु वत्रा देखू छु समजा। हा व नी। अन म काही जास्त भजने गिजने लार लागू नी माय बापू। हा, कनाईच कोनी। आपणे जागा अलग छ। हा व। भजनेन म भजन पहिले किदो। किदो। पण आप छोड दिनो, आप जगतगुरु सेवा भायार पोती लार। हा व। अन भागवतेर तयारी चालूच, म वरच साम छु। शाबास। पण अभी कसो ईच मार घरेर कार्य। हा। मारो भाई किशोर भिया। एने रेती हमेन आव लागच। शाबास। आणि जे मंडळ छ हमारो, हा, ये मंडळ। काही मुकाबला वाळ छे चा? छेनी। का हम कुणसी पिसा लेतानी जायवाळ छे चा? हाव। हमारो ई सेवालाल महाराजेर सत्संग छ। हाव। आणि वो सत्संगे वडीती एकमेकेन फोन लगातानी एकमेकेन बलावचा। वा। पण पेट सेनच। छ नी, छ। महाराज ले नी का नाही? हमा सारू मांगत। वाईट मत वाटे तो पेट सेनच छ। हाव। अब हामडेर काचा हानू डिगरावचा भाकरताणी। हाव नी। पण ये जे हेटेर भुके वाघ छ, हाव। ये तिरपट डोळाती देखच। देखच, देखच। आणि आता तो काही केई नी, हा, हा। पण आता ती बार जाय देनी। हाव। बार जाते बरोबर हिशोब पूछच। वा, खत राखली तो। हा, वो 200 रुपया कच्च कच्च। कच्च। आणि आपण जर की आपण पिसार काही गरज छे। गरज छे नी। म्हणजे की तसं मोदीर खानदानेम जन्मे देखच। वा। हम काही मोदी गिदीर खानदानेम जन्मे कोनी, कोनी। पण संत महात्मार वडीती, हा। परमाने वडीती, हा। केरी तरी कृपाती, हा बनी। माऊलीर उपदेशेती, आपणे, हा। मुंडेर माई, हमारे मुंडेर माई नाम, नामेर चिंतन वेरोची ही सेती मोठ वात। मोठ वात। नामच चिंतन तळपाई सोपेन जळतील पापे जन्मांतरीचे। जन्मांतरीचे। वा। पाप बाळे वाचन नाम छ। नाम। नामे करताच। हाव। आजेरो कार्याच। छ नी। ई कार्या के पर आयो? हा। आजेर कार्या पर। शाबास। पंचमीरो कार्या, हा। आजेर चौथो दन, वा। सवार पाचवो दन। याडीन 5 दन पूर्ण वेजाव। वेजावच। जायना। हा। आणि वो आत्मान सद्गती आणि शांती मळे सारा। वा। नामेरो उद्धार। उद्धार। नामेरो कार्या। कार्या। कोनी? वा। उद्धारा, उद्धारा। वा। संत जगेर उद्धार करे सारा आवच, करतानी भजनेर माई, हा। कीर्तनेर माई, वा। भागवतेर माई। हवनी। नामेर स्मरण वच। हा, साधन वच। आपण देखे, हा। सतयुगेर माई 0% पाप र, र। त्रेतायुग म्हणजे रामेर युगेर माई 50% पाप यो। वा। ए 25%। आणि द्वापार युग श्रीकृष्ण भगवानेर युगेर माई 50% पाप यो। वा। ये कलियुगेर माई। महाराज देखेन को तो काही तो? 75 के पेक्षा 80 ते 85% पाप वेरोच महाराज। शाबास। पुढं तीन जन देखवे डोळा। डोळा। आणि म्हणून कनवळा येत असे। येत असे करतानी प्रमाण देरेचा। हाव। का भूल गो इंसान काया। कावेरी मैदान, का भूल गो इंसान काया, कावेरी मैदान। का भूल गो इंसान काया, कावेरी मैदान। का भूल गो इंसान काया, कावेरी मैदान। वा भाई। का भूलगो इंसान काया, काळेरी कदान। का भूलगो इंसान काया, काळेरी कदान। का को मानू? हा। 9 मिना 9 दन गरबेरे माई, को तो देवेन कोनी भूलूम कनाई, को तो देवेन कोनी भूलूम कनाई। पण हा। बार आन वेगो बेमान काया, काळेरी कदान, का भूलगो इंसान काया, काळेरी कदान। चाल, चाल, चाल। हा, बालपणो गमादीने रमतीरे माई। वाह। तमारो हमारो छोरो बालपण रमतीर माई चलो। हावनी। दसताना, हा। याडी गरबेर माईती बाहेर निकळे। केवा केवा के भगवान को, हा। वापस येसी सवा। तार हिस्सो बोतले वाळो कलागो। हावनी। धोका, धोका, बालपणच नाही आहे। हा। 1 सालेर बी आहे, 2 सालेर बी आहे, 3 सालेर बी आहे। हा। 12 वर्षेरो। हो। मनक्यार 36 वर्षेर तप कना पूर्ण वच? पहिलो तप जना 0 कंती 12 वर्षेर ऊ वच। हा। अन जत्ताना 0 कंती 12 वर्षेर बालबच्चा रच। ओ बालबच्चा जर कुणसी पाप किदो, एकांदी किडीन, एकांदी मकोडान जर मारतो बिया, हा। तो ऊ पाप ओर गणती माईनी। वा। ऊ पाप ओर गणती माईनी। वा। पण 12 वर्षेर नंतर जना 13वे, 14वे, 15वे माई जावच, हा। ओतेती ओर पाप गणना सुरू वे जावच। वा, वा, वा। पहिलो आश्रम 0 ते 25 वर्षेर पहिलो आश्रम। वा। ब्रह्मचर्य। अन ब्रह्मचर्य आश्रमेर माई जर आपण नीटनेटकेपणाती जर भक्ती किदे। किदे। भक्ती आज बी जवान छ। हा। पण भक्तीर बालबच्चा दोई बुडे वेगे। उद्यो। सुधोद रे महाराज। हा। हा वा। भक्ती आज बी जवान छ। जवान छ। भक्तीर बालबच्चा बुडे वेगे। ज्ञान आणि वैराग्य। वा। ये दोई बुडे वेते जा रे छ। जा रे। પછી वंदेन जवान करे वास। शाबास। पहिलो आश्रम म्हणजे ब्रह्मचर्य। हा। 0 ते 25 वर्षेर जे पहिलो आश्रम छ, वो आश्रमेर माई। हा। आपणेन तमेन हमेन सेन जीवन बितावण लागच। हावनी। करतानी भी सेवा मा आताच तमार सदरेर चरणेर माई, तम सेर मार याडी बाप छो, तमार सेर सदरेर चरणेर माई अर्पण करू छु आणि मार कार्यक्रमेन आताच विराम दू छु। काही बात। जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू।